जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, मैं अपन ब्लॉग जो है अभी से स्टार्ट करत हूँ और अभी शाम कन के बजत हवे 4:30 के आसपास। रोज के ऐसे ही हो जात हे, कितना भी जल्दी से कोशिश करहूँ ब्लॉग चालू करे के, ऐसे कहिके सोचथों सुबह से चालू करहूँ कहिके, पर हो भी नहीं पात हे अभी। त ठीक है, जैसे भी समय मिलत हे बिल्कुल ब्लॉग करे के कोशिश करत हूँ मैं हा। अउ अभी शाम कन के समय हरे, त मैं हा जो भी सोचत रहूँ कि आप मन ला मोर चूड़ी ला दिखा देत हूँ, जैसे भी हवय, अउ जतका कन सब ला अच्छा से रखे हूँ। त आप मन के रिक्वेस्ट भी रहिसे कि दीदी तोर चूड़ी उड़ी ला दिखाबे कहिके, त अभी मैं हा बढ़िया से जमा उमा के रखे हूँ, त मैं कहत हूँ कि आप मन ला दिखा देत हूँ। अउ कुछ कुछ जो काम है, ओमन ला भी मैं कर लूँ, ओकर बाद आप मन ला मैं हा चूड़ी ला दिखाऊँ। ब्लॉग में आखिरी तक के बने रहे करो संगवारी हो, काबर कि आप मन आखिरी तक देखथो ना, मोला बहुत खुशी मिलथे। अउ स्किप कर देथो, अउ स्किप करके या थोड़ा सा देख के आप मन कमेंट करथो ना, वो कमेंट मोला शो नहीं होय। फिर आप मन सोचत हो कि दीदी रिप्लाई कइसे नहीं करे कहिके। वो जो कमेंट होथे ना संगवारी, स्पैम में चल देथे। स्पैम में मतलब वो मोला नहीं दिखय, दिखथे पर ओला जब मैं हा कमेंट आप मन के रिप्लाई करे वाला ओला खोलथव ना, त वो हा नहीं हो पाए, नहीं खुल पाए। तेकर सेती थोड़ा सा मैं देख ले करो, कम से कम 2 मिनट से ज़्यादा देख ले करो, ओकर बाद ही आप मन हा कमेंट करे करो, तभी मोला शो होही। अगर आधा मिनट देखे के बाद बहुत झन मन हा तुरंत ही कमेंट कर देथे ना, त वो मोला शो नहीं हो पाए। तेकर सेती मैं आप मन ला ये बात ला बोले हूँ, है ना। त कोशिश करहूँ अब से। त चलो फिर मैं हा जो मोर काम बुता है ओला कर लेथव, ओकर बाद आप मन ला दिखात हूँ मोर चूड़ी ला, कतका कन हे, का का हे, कैसन कैसन हे, सब चीज ला। त चलो फिर। त ये देखो संगवारी हो, मैं निकाल ले हूँ मोर चूड़ी ला, ये देखो। त चलो आप मन ला मैं दिखात हूँ बैक कैमरा से, काबर कि फ्रंट कैमरा से उतना ज़्यादा आप मन ला समझ में नहीं आही, त बैक कैमरा से आराम से आप मन हा देखो, है ना, कि कैसन कैसन हे मोर कर। तेला बहुत ज़्यादा तो नहीं हे संगवारी हो, जतका भी आप मन हा देखो और बताओ। त चलो संगवारी हो, आप मन ला मैं दिखात हूँ मोर चूड़ी ला। अउ एला ना एती तेती सब होत रिसे, त एक ठन मैं हा बैग में डाल के रख दे हूँ। अउ एला रखे बर मोना भी मदद करिसे, आए रिस ना जब ओहा, तब मैं कहूँ कि चलो एला जमाओ मोना, अइसे कहिके तब जमान लगिसे। त ये सब डेली यूज़ के चूड़ी संगवारी हो, जेला मैं हा अइसे कंगन डाल लेथव, कांच के हे पूरा, नीचे में पूरा कांच हे, ऊपर में एकर बढ़िया से डेकोरेशन हे। त देखो संगवारी हो, आप मन ला मैं पहली चूड़ी दिखात हव मोर। त ए चूड़ी ला मैं अभी लेके आ हव, अउ ए मोर पिछले साल के करवा चौथ के चूड़ी हरे, अउ ए चूड़ी ला मैं ए साल करवा चौथ में पहिने रहे हव। अउ ए कंगन मन ला भी ऐसे जब ठेला वेला वाले आथे ना, त ले लेथव। बहुत ज़्यादा महंगा चूड़ी मैं नहीं पहिनव संगवारी हो। ए सब चूड़ी ह तकरीबन 100-150 रुपया के ही आ जथे, अउ कंगन ह तो 50-60 रुपया म आ जथे चार ठन ह, त वैसे ही मैं ह ले लेथव। त ये देखो कुछ ऐसे ही चूड़ी ह। अब ये पूरा मोला सेट पड़े रहिस हे, जैसे कि जो अभी करवा चौथ में ले हूँ, 100-100 रुपया के मोला पड़े रहिस हवे, अच्छा खासा मिल गे रहिस हे। अउ एमे ए घर पहिने के चूड़ी मन ला रख दे हूँ झिल्ली में। अउ ये देखो, ये मोटा वाले कंगन, ये बहुत ही सुंदर कंगन हे, बड़े-बड़े स्टोन के काम हे एमे। अउ ये भी ज़्यादा महंगा के नोहे संगवारी हो, बहुत मतलब 100-150 के आसपास के कुछ के हरय हा। त एला मम्मी ले रहिस हवे मोर बर। अउ एकरा देख सकथव, ए हा थोड़ा सा महंगा के हरय ए चूड़ी हा। एला मैं ले रहे हवं कमरछठ में पिछले साल, ए साल नहीं, पिछले साल कमरछठ में ले रहे हवं। ए मोला 250 के पड़े रहिस हे, पर एकर नग बहुत बारीक हे अउ बहुत अच्छा काम हे एमे, तेकर सेती ए हा महंगा रहिस हे। ए मेटल के हरे संगवारी हो। त देख सकथव, ए कुछ ऐसे हे अउ ए हा छह ठन के सेट हे पूरा, अउ 250 के मोला पड़े रहिस हे। ओकर बाद हे, अउ मोर कुछ कुछ चूड़ी अउ हे जो एमे नइ दिखत हे, मोला पता नहीं कहाँ रख डरे हूँ। त पाँच छः ठन ना कंगन सेट अउ हे, ओमन ह मोला दिख नहीं पात हे, त ओला मैं ह नइ निकाले हूँ, शायद अलमारी या कहाँ में रखे हूँ, मोला ध्यान नहीं हे, सो खोजे के भी मोला मन नहीं करिस संगवारी हो। एकरा ए सेट हे कंगन, वहू ह बहुत सुंदर हे, जेला भी मैं ह रख दे हूँ। अउ एकरा ए हा गुलाब वाले कंगन सेट हे, जो बहुत सुंदर हे, अंदर प्लास्टिक हे संगवारी हो, अउ ऊपर में ऐसे बढ़िया से नग अउ छोटे-छोटे से गुलाब से डिजाइन होए हे, बहुत ही सुंदर लगथे एहा पहिने में। अउ ए भी आठ पीस हे ना, शायद 150 के आसपास के हरे, बहुत ज़्यादा महंगा के नो हरे। मैं रेट आप मन ला एकर सेती बतात हूँ, काबर बहुत झन मन कथे कि हमर कोती महंगा हे या सस्ता हे, त मोला भी पता चले कि एरिया के हिसाब से एकर रेट का हे, है ना, या जगह के हिसाब से। त एकरा एहा वतना के हरे संगवारी हो। अउ फिर मैं आप मन ला दिखात हूँ। अउ समय भी होगे, पिछले साल खरीदे रहूँ कुछ कुछ ला, मोर कर बहुत समय से चूड़ी मन सब रखा हे। अउ ए ह ना, मैं ले रहूँ पिछले साल शायद एला, त ए मोला महंगा पड़े रहिस हवे। ए ह ना दो पीस 80 रुपया दे रहिस हवे, त मोला बहुत ज़्यादा महंगा लगे रहिस हे, त मोला चार ठन के जरूरत रहिस हे, त मैं चार ठन ले रहूँ। ये कांच के हरे संगवारी हो, कलर बहुत सुंदर हे अउ मोर साड़ी के मैचिंग रहिस हे, मम्मी तीज में दे रहिस तेकर, ऐसे कहिके। त दो पीस ला 80 रुपया में खरीदे रहूँ, मतलब सोच लो चार पीस के 160 रुपया के मैं ह खरीदे रहूँ। त एकरा ए कंगन ह सिंपल से, ये जो सामने में हे ना, वो ह 50-60 रुपया के, अउ ये ह 15 या 20 रुपया के कुछ के हरे, पीछे के या ज़्यादा के नो हरे। अउ आप मन ला एमे हवे का का हे, दिखात हूँ आप मन ला। त एमे भी जो ले रहे हूँ संगवारी हो साड़ी के मैचिंग चूड़ी, वही सब चीज़ें। वैसे मैं लाल चूड़ी सन सब साड़ी ला पहिन लेथों। अउ ये गाजरी कलर के कंगन, ये सब मन ह रखा हे। त ये गोल्डन तो सब में आ जाथे, है ना, अउ ये अच्छा भी लगथे। अउ जो एकरा हवे संगवारी हो स्लेटी टाइप के, वो ह मोर साड़ी के ही मैचिंग मम्मी दे रहिस तेकर, त बहुत दिन से खरीद के रखे हूँ मैं ह। मैं कहेंव कि चलो, आप मन कहात रहो कि दीदी ब्लाउज, साड़ी अउ चूड़ी के दिखाबे अइसे कहिके, त जतका भी हे दिखा देथंव अइसे कहिके। अउ मोर सबसे पसंदीदा चूड़ी मैं आप मन ला दिखात हूँ, ये प्लेन चूड़ी सबसे बढ़िया संगवारी हो, काबर कि एमे न नग न कहीं न कुछु, अउ एला कतको पहिन ले जस के तस बहुत ही सुंदर, चमक एकर नइ जाए, है ना। तब मोर कर प्लेन चूड़ी के ज़्यादा कलेक्शन रहिथे, मैं प्लेन चूड़ी सब कलर के रखथंव, काबर कि मोला प्लेन चूड़ी बहुत पसंद है, अउ मोर मम्मी ला भी प्लेन चूड़ी बहुत ज़्यादा पसंद है। त एकरा नीला अभी मैं ले हूँ 3 दर्जन एला, लहंगा सन पहिने बर ले रहे हूँ संगवारी हो, पर लहंगा सन एला ना छोटे होगे मोला, मैं ह ठेला वाले ला बोल के आ गेंव कि भैया इस साइज के दे दे कहिके, दूसरा ला बांध दिस अउ अइसने होगे। अउ घर में काम भी रहिस हे, सामने में खड़े रहिस हवय ठेला वाले, तब ले ले रहूँ संगवारी हो, शायद आही त मैं चेंज करूँ करके देखेंव, नइ आइस। मैं कहेंव कि रख देथंव, आही तब भी बोल के देखहूँ, चेंज होही त होही करके। अब एकरा देखो, ये पिंक वाले कंगन बहुत सुंदर हे, मैं लेके रखे रहूँ। व्हाइट कंगन बहुत सुंदर हे, एला माँ ह लेके आए रहिस शायद तक के। त बहुत ही सुंदर सुंदर कंगन हे संगवारी हो, जो कि दो दो ठन एक एक ठन पहिने में अच्छा लगथे। ओमन सब कांच के हरे, अंदर कांच हे, ऊपर में डिजाइन होए होए हे, त अच्छा लगथे इसने वाले ह। अउ एमे पता नहीं काय हे, एमे भी कंगन हे, मोर सगाई के कंगन हरे, बहुत पुराना कंगन हे, फिर भी मैं एला संभाल के रख देंव। अउ मोर शादी के चूड़ी अलग से हे संगवारी हो। सीजी ब्लॉगर ममता में आप मन ला दिख जही, जब आप मन मोर एनिवर्सरी वाले व्लॉग ला देखहू ना, त मोर शादी के साड़ी, चप्पल, जूता, हर चीज ओमे दिखा हूँ। अउ अलग से रखा हे ना, त मैं ओला नहीं दिखा पाएंव। चूड़ी कलेक्शन ला बहुत ज़्यादा तो नहीं है, है ना, अउ जतका भी है बहुत दिन से मैं हा ज़्यादा तो पहिनव नहीं है। देखव आप मन ह कैसे सिंपल से बस पहिन के रखथव मैं हा। थोड़ा ज़्यादा ही पहिनथव, पर काम वाम करे के, रोटी बनाए के समय ना कई चूड़ी ह फिर आपस में इसे बेले के समय टूट जाथे, त काव्या के पापा चिल्लाथे कि कम ही पहिने करते हैं ऐसे कहिके, त मैं हा कम ही पहिने के कोशिश करथव संगवारी हो। अउ एकरा ए मन ला तो अभी ले रहे हूँ, आप मन ह देखे हो जैसे कि करवा चौथ में, त ये वाले ला पहिने रहे हूँ मैं हा लहंगा सन में। अउ ये वाले मोर पिछले साल के करवा चौथ के हरे, अउ एला इसी ही ले ले रहे हूँ, मोला पसंद आ गे रहिस त। त ये सब हरे संगवारी हो, ज़्यादा कुछ नहीं। अगर दिवाली में लूहूँ त आप मन से जरूर से मैं हा शेयर करहूँ। दिवाली में सोचत हूँ कुछ लूहूँ चूड़ी उड़ी अउ ऐसे कहिके। त देखथव है ना, जतका भी प्लेन चूड़ी है ना, सब ले लेके रखे हूँ, या फिर मम्मी घर जाथव ना त मम्मी हमेशा प्लेन चूड़ी ही लेके देथे मोला, या फिर रखे रहिथे त मैं हा लेके आ जाथव, मोला अच्छा लगथे त। त ऐसे रहिथे, मम्मी हमेशा जाबे तब भी लेके जरूर से रखथे। त वो जो मोटा वाले कंगन दिखाओ ना, ओला माँ ही ले रहिस हवे। ए देखो, जब मैं मम्मी के घर गे रहूँ ना, त एला भी ले रहिस हवे, बहुत सुंदर है ना। जैसे बहुत सारा चूड़ी है जेला माँ ह ले देथे संगवारी हो, या महू ले लेथव जाके, जब भी करवा चौथ में हो, दिवाली में हो। त ये सब हवय कलेक्शन। कैसे लगिस आप मन ला मोर थोड़ा सा चूड़ी के कलेक्शन, बताहू जरूर। त चलो अब मैं चलथव किचन में अउ बनाथव चाय, काबर कि शाम कन चाय के समय हो गए है ना। त एकरे संगवारी हो, मोर मन हो गिस हे कि मैं चूड़ी डाल लेंव ऐसे कहिके। त एकरा मैं हा प्लेन चूड़ी ला, मैं हा आज तक के, मतलब शादी होए तब से ना पीला अउ लाल के सेट करके कभी नहीं पहिने हव, पर मोला बहुत दिन से शौक रहिस कि मैं पीला अउ लाल चूड़ी शायद सेट करके पहिनव, अउ शायद तक मोला याद है मैं नहीं पहिने हों, ऐसे लगथे मोला। त मैं आज ना पीला अउ लाल ला देखेंव त मैं कहेंव कि चलो एला सेट करके पहिनव, बहुत सुंदर दिखथे। पहिली मोर माँ पहिने, बहुत अच्छा लगे पीला अउ लाल कलर ला सेट करके। अउ ये देखो, मोला तो उतना अच्छा सेट करे नहीं आए, पर मैं दो दो ठन पीला डाल दे हूँ, एक एक ठन लाल डाल दे हूँ, बीच में कंगन, त ऐसे करके सेट कर ले हूँ। अउ शायद अच्छा भी लगत हे। त मैं कहेंव कि चलो इसे पहिन के देखथन आज, ऐसे कहिके। अउ मोर तो रहे नहीं संगवारी हो ज़्यादा समय के, एक दिन ते दो दिन, ओकर बाद मैं निकाल देथव, कम ही पहिनथव। त ये देखो संगवारी हो, यहू हाथ में मैं हा डाल लेथव। अउ ये देखो, बढ़िया से मैं पहिन लूँ, फिर मैं आप मन ला दिखात हूँ। त ये देखो, अच्छा दिखत हे ना पीला अउ लाल कलर के चूड़ी ह। त अभी सांझ खन के समय मैं आ गे हूँ छत में। अउ ये हमर बगल वाले घर, जो कि आज पोताई करवाए हे मन ह, बहुत सुंदर लगत हे पोताई होए के बाद ओकर घर ह भी साइड से, अउ अच्छा दिखथे ना घर ह। देखो, नहीं पोताई होइस तब के वीडियो ला आप मन देखो, अभी पोताई होगे त कितना सुंदर लगत हे बॉर्डर ऑर्डर ह, त बहुत अच्छा लगथे साफ सुथरा जब घर ह होथे त सही म। अउ मौसम नज़ारा ला मैं आप मन ला दिखात हूँ। सब घर चकाचक हो गए संगवारी हो। अउ ये देखे नीचे के पूरा कचरा ला इकट्ठा करके एकरा बढ़िया से जला दें। तो देख सकत हो आप मन ह कतना जे कचरा निकल जथे, वो घासे वास हरे संगवारी हो, जो एकरा पूरा जागे रहिथे, तिही सब चीज़ है। ते साफ होथे ना, त बहुत सुंदर लगथे। अउ हरियाली भी अच्छा लगथे, पर ये देखो पूरा चतरा डरे, साफ हो गए त अच्छा लगत हवय। त देखो संगवारी हो, हमर भविष्य के यूट्यूबर ला, त काव्या भी बाद में यूट्यूब में आने वाला है, तेकर सेती अभी से ओकर प्रैक्टिस जारी है, है ना? त ये देखो, बढ़िया से वो वीडियो बनात हवे आप मन बर, अउ वो भी बिगड़हा मोबाइल में, है ना? त त संगवारी हो, अभी आय संझा के बेरा, हमन हवन छत म अउ 5:30 के आसपास हो गए हे। त देखो आप मन नजारा ला, कतेक सुंदर हवे तेला। अउ एकर बाद मैं ह जाहूँ नीचे म चाय पानी बनाहूँ। त चलो, काकी घलोक छत म आवत हवय। त चलो, मिलथों आप मन से थोड़ा देर बाद। त एकरा मैं आगे हों नीचे संगवारी हो, अउ मैं ह चाय बना रहे हों, अउ ओकर बाद खाना पीना के तैयारी जो है साथे साथ म करत हों। चावल चढ़ा हों, अउ दाल चढ़ा दे हों संगवारी हो, सब्जी मैं ह अब भूंज लूहूँ। त मैं कहों कि चलो सबसे पहले मैं ह फाल वाले काम ला कर देथों, एकर बाद धागा वागा तैयारी कर देथों, ताकि सब्जी भूंजत भूंजत मैं ह एला लगा सकूँ। त एक कस्टमर के साड़ी हरे संगवारी हो, तेकर ब्लाउज अभी सिलना बाकी हे, अउ एमे फॉल लगाना त आज आए भी रिहिसे, बहुत दिन से देहे वैसे, पर मोला ना समय नहीं मिल पात, तेकर कारण से मैं ह एला सिल नहीं पात रहूँ। अउ कहे भी रिहिसे कि आराम से देबे दीदी, जब भी तोला समय मिलही तब भी, अइसे कहिके। अउ मैं ह ना पूछ लेथों पहिली, अगर आप मन ला जल्दी हे त मैं नहीं सिल सकूँ, अइसे कहिके। अउ अगर मोर हिसाब से मतलब आराम से अगर चाहिए तब भले सिल दूँ, अइसे कहिके। काबर आप मन तो जानथो संगवारी हो, मोला घर परिवार, यूट्यूब सब ला देखना होथे, ओकर संग म मैं सिलाई करथों, पर बहुत ज़्यादा प्रेशर, मोर पतिदेव चिल्लाथे कि हर तरफ ला तेहा टेंशन मत लेकर, है ना, जब सिले के मन करथे तभी लेकर, नहीं तो फिर जबरदस्ती कोई जरूरत नहीं है लेके, अइसे कहिके। पर मोला मन करथे ना, हाथ सफाई रही अउ फ्री रही हाथ ह कहिके मैं ह सिल देथों कस्टमर के ला भी। त आथे त सिल देथों संगवारी हो, कोई ह जल्दी जल्दी कथे त फिर नहीं, नहीं कहि देथों मैं ह। त एकरा मैं ह बढ़िया से एमे फॉल लगा दूहूँ। अउ पता नहीं, देखो आँख होथे कमजोर, कतेक समय में सुई में धागा गिस हवय तेला। अउ लइका मन ह बस मस्ती करत हवय, सामने में टीवी देखत हे, काव्या के पापा लाइटिंग वाइटिंग करत हवय, अइसने सब चलत संगवारी हो। अउ लइका मन अपन चाचा के रूम में गे हे, वहाँ पढ़त लिखत हे। ओकर चाचा बइठे बइठे कहीं कुछु कविता उविता सुना देथे, पढ़ात रहिथे, त ओ मन ह थोड़ा से व्यस्त हो जाथे ओती। त मैं कहों कि एला ना नीचे ला, अब बॉर्डर बहुत ज़्यादा मोटा हे, अब एमे ना सुई से फॉल लगात बहुत ज़्यादा समय लग जाए, हाथ भी दर्द हो जाए। त मैं कहों कि चलो फिर एला मशीन से बटिया देथों नीचे ला, ओकर बाद फिर फॉल ऊपर ला बस सिलाई से लगा दूहूँ, यानी कि सूजी से टाँक दूहूँ, अइसे कहिके का बोलत हों, कभी कभी होथे ना। त ये ब्लॉग ह बहुत ज़्यादा लंबा वैसे भी हो गए संगवारी हो। मैं कहों कि चलो फिर यही सब चीज़ ला आप मन ला चूड़ी ल दिखाहूँ, ये सब चीज़ में खाना पीना ला तो आज बिल्कुल भी नहीं दिखाऊँ, काबर कि एक झन के कमेंट आए रहिसे कि दीदी खाना पीना ला वहू दिखाथस, यहू में खाना पीना ला मत दिखाए कर, अइसे कहिके। त ठीक है, मैं आप मन ला अब रेसिपी नहीं दिखाऊँ, मैं ह हो सकी कभी कभी छोटे मोटे रेसिपी त ओला डाल दूहूँ, बाकी ये वाले में आप मन ला ब्लॉग ही मिलही। त एकरा मैं ह मोबाइल ला लगा दे हों, त लइका मन आके दोनों भाई बहिनी मस्ती करत हवय। अउ दोनों भाई बहिनी के शैतानी ल देख सकथो। मैं जइसे मशीन में बइठों ना, मतलब मशीन कर आना अउ शैतानी करना, इकर मन के एकदम आदत हो गए संगवारी हो। जब तक कि नहीं बइठों तब तक कहीं नहीं करे, अउ मशीन में बइठों ना तहन कोई ह पैड ला हे करत हे या कोई ह कहीं ला कुछ करत हे, अइसने कर दोनों कोई के आदत होथे। अउ बढ़िया से पिक्चर दे हे, त मैं ह ओ पिक्चर ला भी देखत हों। अउ एकरा मोर सिले त चलो संगवारी हो, अब ये ब्लॉग ला मैं करत हूँ यही डहार ले खत्म। एकर से आगे कोई वीडियो मैं नहीं बना पाया हूँ, है ना। त मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा बढ़िया ब्लॉग के संग। तब तक बर मोला दो विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत। अउ स्वस्थ रहो, मस्त रहो अउ बढ़िया से तिहार मनाओ।